इसके बाद एंड हो जाएगा। ये खत्म होने दो। कैमरा दे 3 बैटरी गिरा देना, बस गुटका निकाल लेना और ये ट्राइपॉड में रख देना। गुटका लाजमी निकाल दोस्तों। ये प्यारा भाई सिंध अमर जे सजते सिंध जे कुंडकर क्षमा कही आयल सिंध जा वारसो मां तव्हां खे सिंध जे तारीख़ी तख़्तगाह कराची में गॾु थियण ते दिलि जे गहराइनि सां भली कार चवां थो। दोस्तो भाइयो, सिंधु दे बड़े सगीर जो मुल्क है जंहिंखे कुदरत हज़ारे सालनि खां ज़रख़ेज़ ज़मीन सिंधु दरिया जी अकेचार पाणी ऐं समुंड जे किनारे सां पिणु नवाज़ियो आहे, जंहिं करे हिते जा रहाकू घणे वक़्त खां शहरियत ऐं तहज़ीब जा वाक़ा पिणु तय कया आहिनि। सिंध के कुदरत ज़रख़ेज़ ज़मीन, कसीर पानी, चरागाहुनि, ढंढुनि ऐं समुंड जे किनारनि ते हुअण करे वापारी सहूलतनि ऐं नेमतनि सां नवाज़ियो आहे। उन करे उन जी पैदाइश ऐं कुदरती वसीलनि मां फ़ाइदो हासिल करण ख़ातिर ॿाहिरें साम्राजी ताक़तनि खे सदाईं हिर्स पए रहियो आहे त उन ते तसल्लुत हासिल करे उन जो इस्तेसाल कनि। अहिड़े नमूने इन लालच जे करे ॿाहिरियूं ताक़तूं सिंध खे फ़ुरेब ते मोटी पई वयूं आहिनि त किन वरी उन ते घणे वक़्त लाइ पंहिंजो साम्राजी कब्ज़ो क़ाइमु रखियो आहे। यूनान, ईरान, अरब, मुग़ल ऐं अंग्रेज़ उन जा कुझु मिसाल आहिनि, पर तारीख़ इन ॻाल्हि जी गवाही ॾींदी त सिंधी ग़ुलामी खे कॾहिं बि मुस्तक़िल तौर क़बूल नाहे कयो। ऐं धारी ग़ुलामी मां पंहिंजे वतन खे आज़ाद करण लाइ सिरनि जा नज़ारा ॾेई आज़ादी हासिल कंदा रहिया आहिनि। सिंध जा गैरतमंद सपूतो अंग्रेज़ खां वठी अंग्रेज़ खां आज़ादी मिलण महिल इहो कवि इम्कान हो त सिंध खे आज़ाद ऐं ख़ुदमुख्तियार मुल्क जी हैसियत ॾिनी वेंदी, पर सिंध खे शायदि अञा वधीक ॾुखिया ॾींहं ॾिसणा हुआ ऐं सिंध वरी नए धोखे ऐं फ़रेब सां पंजाब साम्राज वक़्तु पाकिस्तान जे नाले में ग़ुलामीअ हेठि अची वियो। प्यारा भाइयो, मौजूदा पाकिस्तान जा रहाकू न कल्चरली तौर हिकु क़ौम आहिनि, न वरी संदसि रवायतूं हिकु आहिनि, न वरी संदनि ज़बान हिकु आहे, न ई सियासी ऐं इक़्तिसादी मुफ़ाद हिकु जहिड़ा आहिनि। न फ़क़ति एतिरो पर अक्सर जी तरह हिकु मज़हब हुजण जे बावजूद बि मज़हबी रवैयनि में ज़मीन आसमान जो फ़र्क़ु आहे। पाकिस्तान खे हिकु मुल्क ऐं क़ौम सम्झण धोखे ऐं फ़रेब खां सवाइ कुझु बि न आहे। पाकिस्तान ॿियनि क़ौमुनि मथां पंजाब जो तसल्लुत क़ाइमु रखण लाइ मज़हब जी ग़लति तशरीह वसीले नफ़रत ऐं निफ़ाक़ पैदा करे वजूद में आंदो वियो। तंहिं करे उन जे वजूद खे न फ़क़ति सिंध लाइ पर समूरी इंसान ज़ात लाइ नुक़सानकार सम्झूं था। वाज़ेह रहे त फितरत सरज़मीन सिंध जे माज़ीअ खे निहायत शानदार कयो आहे ऐं असांखे उमेद आहे त उन जो मुस्तक़बिल बि निहायत
सघिया। ज़रावर, आर्या, सामी, मंगोल नस्ल जा निशान हिते आसानी सां ॻोल्हे सघिबा। न सिर्फ़ नस्लनि जो मेल जोल हिन सरज़मीन ते थियो, पर मुख़्तलिफ़ मज़हबनि ऐं उन जे इख़्तिलाफ़ातनि जो हिक ॿिए ते असर ऐं मेलाप ईअं हिक जहिड़ो कंहिं ॿी जाइ ते छिजो थींदो हूंदो। यादि रहे त वहदानियत ऐं वहदानियत जा फ़लसफ़ा ऐं फ़ता हिते हिक ॿिए ते असर अंदाज़ थिया। हिक तरफ़ वहदानियत हिंदू योगी ते असर विधो ऐं बुत परस्ती खे घटायो, त ॿिए तरफ़ मुस्लिम दरवेशनि सन्यान मां सबक़ वरिता ऐं राग रंग खे तसोफ़ जो जुज़ो बनायो।